टाटो बच्चो मे ब्रोट कन नईमे जमात हज कशर किताब अमकिस 68वें सफ़स पे अफसाना यथ अफसानस नाव फ़ायद। यह अफसान डॉक्टर ओमकार कोल सबन हिंदी पट लिखमुत तो अमुक कशर तर्जम कोर्मुत प्यारे हताश सबन। अस परो आज यह अफसान अम ब्रोट दिम बह अत मतलब थोड़ा जान तह। अफसान अख फर्जी कत आसान यथ मज अफसान लेखन वोल अफसान निगार अस ताम फर्जी किरदारों जरिए कत वातन कोशिश करान। अत अख मरकजी किरदार आसान बे अत मज बाकी किरदार आसान। अफसान निगार या अफसान गो वनान युस अफसान वन सह गो अफसान गो। अफसान निगार युस अफसान लेखि अफसान निगारी गई अफसान लेखनुक फन या अफसान नवीसी यथ वनान। यह हेक मर्द तसित यह हेक जन तसित। तो फिलहाल युस यतत सानि किताब मज जेर बहस अफसान अख मुख्तसर अफसान छोट मोट अफसान। बह दिम अत मुतलक थोड़ा जान पत परो यह अफसान तो बे करो अमिच जरूरी वजाहत। डॉक्टर ओमकार कोल माहिर लिसानियात यमो कशर तो हिंदी जबान मज वारिया अफसान लिखमत। यम रूद वारियास कालस सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ इंडियन लैंग्वेज मैसूरुक डायरेक्टर। अमे अलाव यम नार्दर्न रीजनल सेंटर पटियालक प्रिंसिपल। यमो वारिया तहकीकी मकाल लिखमत। फ़ायद अफसान यमो हिंदी जबान मज लिखमुत तो अमिक कशर तर्जमकार प्यारे हताश। फ़ायद अफसान सठाई मार मुंद अफसान आसन अलाव काफी दिलचस्प। अत मज तनज तो मजाह मरकजी किरदार संज बेहसी तो बेकलजी पे असन यवान। खरीदार सज चालकी खुश करान मगर तसुंद धोख दिन खरान तो तस मुतलक नफरत वतलान। अमे सात मरकजी किरदार सत हमदर्दी वतलान। यह मुख्तसर जान अफसान निगारस मुतलक तो यथ अफसानस मुतलक बह पर यह अफसान पत करो अम अफसान हवाल अम सबक हवाल बाकी काम। फ़ायद यह अख पुरान कथ सह द्राव कामि हंदिस तलाशस मज तम वुच अख गुर सह आव यह गुर हेथ पनुन गाम। गुर वुचित गई तसंज गरवाजिन हैरान। तम वोन पन्ने आशिन वन कर सह गुरन हुंद बापार। गुर आसि हिमान तो कनान अत बापारस काफी फ़ायद। दोम दोह द्राव सह गुर कन्ने हना दूर पकित समुख तस अख नफरा। तम कर गुर सिंद तारीफ तो पृछनस यह छुया कनुन। आ अवै द्रास गर बह छुस गुर बापर। बह छुसन यह मुल हेन यछान। बह छुसन यह मुल हेन यछान गोड कर बह अमिस सवार पत करो चुकाव मुकाव। ठीक छु बड़ आसानी सान खरीदार बनस पे गो सेठा खुश। खरीदारन थो पन खराव तो कांगर तमिस निश खोत गुरिस। तम युथु गुरिस कमच वोय गुर चोल वाव कैच कल पत डोल सह नजरे चेर ताम प्रार्यायो बापर अमा पोज ज खरीदार आव न वापस। शामस आव बापर फुटमत्यो कोठ्यो गर जनानि पृछनस गुर कुंथना कोता फ़ायद आवुई
آ تٔمۍ ووٚنُس اعتماد سان گر کُن تیٖتسٕے ییٖتِس ہیوٚتمُت اوس وۄنۍ گوٚو فٲیدٕ سُہ گٔے کھراو تہٕ کانٛگٕر ٹاٹھیو بچو یِتھ پٲٹھۍ توٚر اَسہِ فِکرِ کہِ یَتھ افسانس منٛز چھُ اکھ مرکٔزی کِردار پتہٕ چھُ گرٕ واجیٚنۍ اکھ کِردار گُر ہٮ۪نہٕ وول چھُ اکھ کِردار مرکٔزی کِردار چھُ گُر کٕنن وول ییٚمۍ یہِ گُر لوٚبمُت اوس وتہِ پٮ۪ٹھ یِتھٕے پٲٹھۍ چھُ گُر اتھ منٛز اکھ آیٹم اکھ تہٕ چوٗنٛکہِ یہِ افسانہٕ چھُ کٲشرِ زبٲنۍ منٛز یُس سٲنۍ ماجہِ زیو چھِ یہِ سمجُن چھُنہٕ اسلیے سانہِ خٲطرٕ زیادٕ مُشکِل کینٛہہ تِکیازِ ماجہِ زیو چھُ سانہِ خٲطرٕ یہِ اکھ امتیاز یہِ چھِ اَسہِ یہِ زیو یہِ زبان پننہِ ماجہِ دۄدس سۭتۍ آپرٲومٕژ آسان اسلیے چھُ امِچ وابستگی سٲنِس خوٗنس روحس جذباتن سۭتۍ آسان اتھ منٛز ییٚلہِ تہِ کانٛہہ کتھ بیان سپدِ اگر أسۍ دیان تھاوو یہِ چھِ بہرحال سٲنِس روحس منٛز وسان أسۍ چھِ امہِ کِس تہس تل واتان یہِ چھُنہٕ بیٚکِس زبٲنۍ سۭتۍ مُمکِن اگرے چھُ مُمکِن تیٚلہِ چھِ تمہِ خٲطرٕ سٮ۪ٹھاہ اعلیٰ مہارت ضروٗرت مگر پننہِ ماجہِ زیو منٛز چھُ عام انسان تہِ ہٮ۪کان کانٛہہ تہِ کتھ سہل پٲٹھۍ سٔنِتھ تہٕ تمہِ کِس تہس تانۍ وٲتِتھ کٲفی حدس تانۍ چوٗنٛکہِ یہِ افسانہٕ چھُ سانہِ ماجہِ زیوِ منٛز کٲشرِ زبٲنۍ منٛز لہذا یہِ افسانہٕ نِگار اَسہِ ییٚمہِ افسانہٕ کہِ ذٔریعہٕ سمجاوُن یژھان چھُ تہِ ووت اَسہِ تانۍ کہِ ییٚمہِ سۭتۍ چھُ اَسہِ سانہِ سماجُک اکھ پہلوٗ بیان کرنہٕ آمُت یا ییٚلہِ اَسہِ مختلف معاملات پیش یِوان چھِ زندگی منٛز اَتہِ چھُ اَسہِ مختلف کِردارن سۭتۍ واسطہٕ پیٚوان یا اَسہِ سۭتۍ چھِ پیٚوان باقین واسطہٕ تہٕ یِم تجرُبہٕ تہٕ یُس صوٗرتِ حال تَتہِ برونٛہہ کُن یِوان چھِ یہِ چھِ بہرحال اکھ تٲریٖخ بنان تہٕ کُنہِ کُنہِ چھِ یہِ افسانہٕ نِگارس خٲطرٕ افسانہٕ بنان شٲعرس خٲطرٕ غزل تہٕ نظم بنان أکِس فِلم میکرس خٲطرٕ فِلمہِ ہُنٛد سامانہٕ بنان أکِس ڈراما بناون وٲلِس خٲطرٕ ڈرامہُک سامانہٕ بنان سُہ چھُ اتھ یِہوے صوٗرتِ حال نِتھ پتہٕ اکھ فرضی دُنیا قٲیِم کران ییٚمہِ سۭتۍ سُہ اَسہِ سٲنی مختلف معاملات سمجاونٕچ کوٗشش کران چھُ تہٕ یِتھٕے پٲٹھۍ چھُ ڈاکٹر اومکار کول صٲبن ییٚمہِ افسانہٕ کہِ ذٔریعہٕ اَسہِ تام اکھ شِچھ واتناونٕچ کوٗشش کٔرمٕژ یُس اَسہِ تانۍ شاید وٲژ تہٕ بیٚیہِ تہِ یِم یتھ سۭتۍ وابستہٕ سوال چھِ یِم اَسہِ پتہٕ امتحانس منٛز تہِ پرژھنہٕ یِوان چھِ یا یِم امی سبقہٕ منٛز کڑنہٕ آمٕتۍ آسان سوال چھِ تِمن ہٕنٛز ییٚمہِ ساتہٕ أسۍ وضاحت کرو تہٕ اتھ افسانس تہِ گژھِ بیٚیہِ ہن وضاحت تہٕ فِلحال پرٕ بہٕ کینٛہہ لفظ یِم زن اتھ منٛز آے تہٕ کانٛہہ لفظ چھُنہٕ سانہِ خٲطرٕ مُشکِل آسان البتہٕ ییٚلہِ أسۍ کانٛہہ لفظ گۄڈنِکۍ پھِرِ بوزان چھُ سُہ چھُ اَسہِ باسان یہِ چھُ مُشکِل حالانکہِ سُہ چھُنہٕ مُشکِل آسان سُہ لفظ ییٚلہِ اَسہِ پتہٕ پتہ لگان چھُ پتہٕ چھُنہٕ سُہ سانہِ خٲطرٕ مُشکِل آسان تہٕ کُنہِ تہِ چیٖز نِش یوٚتام اِنسان بے خبر آسان چھُ تہٕ تٔمِس چھُ سُہ کار وۄپُر باسان مُشکِل باسان تہٕ ییٚتہِ چھِ کینٛہہ لفظ مثلاً کامہِ ہُنٛد تلاش لفظ پتہٕ چھُ معنی لیکھِتھ کٲم ژھارٕنۍ کٲم کار ژھارُن کامہِ ہُنٛد تلاش گوٚو کٲم کار ژھارُن گرٕ واجیٚنۍ آشِنۍ خانٛدارِنۍ ییٚمِس أسۍ زنان وایف ونان چھِ انگریزی پٲٹھۍ باپار کرُن کاروبار کرُن تجارت کرُن پھٕٹمٕتیو کوٹھیو تھٔکِتھ ژھٕنِتھ لوٗسِتھ بے ہمت گٔژھِتھ پھٕٹمٕتیو کوٹھیو ہسا اوس پکان کمچہِ چھانٹہٕ سُہ راز ییٚمہِ سۭتۍ گُرِس مار چھِ دِوان
तुम ٲسِو वुछान येमि सात अख टांग वोल या गुर वोल गुर पकनावान छु तमिस छु आसान अथस मन सु अख यथ सु दन आसान छु तो पत छु आसान तथ बुथ सु राज गंडित चाहे सु दालो आसि किम्यू आसि तम सत छु तमिस गुरस सु या जि लायान चांट दिवान पकनाने खतर या डायरेक्शन रटने खतर तथ छु वनान कमच तो कमचस सत छु अख माहौरत वाबस्त यथ अस वनान कमचि दान अथस मज युन ने तमुक मतलब गो कंस हुंद कंट्रोल अथस मज युन कह मामला अथस मज युन कंस इंसानस तो यम छ कें लफज यम यथ मज यहज अस वजाहत कर मानवुन तो बे कें सवाल यहज अस व्यसनाय करो बे करो अस बे ति यम अफसान हवाल वजाहत करने कोशिश मगर सो गो इंशाल्लाह आयंद सबकस मज पत छ अस यथ मज अख सही जवाब सारन लफज छ रलावन यमकिस मरकजी किरदारस पे नोट लेखुन बाकी बाकी यह कैसा तह वाबस्त अत सह सानि खतर जरूरी अम अफसान के हवाले तो बे अस इम्तिहानस मज तह पत प्रश्न तो सो तथ करो इंशाल्लाह आयंद सबकस मज वजाहत करने जरूरत मगर बह वन तह यी कत कि तुह यथ एज ग्रुपस मज वनकस यम चीज पजन तह जबानी याद थवन यह पज न सिर्फ नुन कह बस अक कन बोज तो बे कन त्रो तिक्याज योहै छु पगह यम सात तुह ब्रोट कुन पकिव तुहंद खतर अख इल्मी सरमाय बनान अगर अस यम चीज जबान हंद हवाले वनकस समझन कोशिश करो तो यह चीज लबे पत पोचर तो योहै बनान पत सानि खतर इल्मी सरमाय तो यमुक अस सठा सठा फायदे छु हर रंग अल्लाह ताला थैनो वार वति बिकिस सबकस मज युस अस इंशाल्लाह आयंद तह सत शेयर करो तथ मज करो मजीद वजाहत यम अफसान के हवाल बे यम अत सत वाबस्त सवाल छ तो फिलहाल छु मे बासान वनकस गो इजाजत अल्लाह ताला थैनो तह वार वति पन्ने ज़हनी तो जिस्मानी सेहतुक थयु ख्याल शुक्रिया।